जब आप धमतरी जिला में आओगे ना, तो यहाँ तर अधिकतर आपको दो फसल देखने को मिलेगा, रबी फसल और खरीफ फसल। और ये देखो संगवारी हो, जैसे ही आप मन सेमरा गांव के अंदर में आहू, तो ये दे मंदिर में लिखाय हे श्री सिरदार देव मंदिर करके, और ये दे बोर्ड भी लगे हवे, और एकर बकरा वकरा दे जाथे, ये दे मानता रहिथे त। त जय जोहार, जय हिंद साथियों। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हौं मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ आज के ब्लॉग वीडियो में मैं आप मन ला दिखाहूँ, अभी मैं जात हौं धमतरी साइड जाहूँ, अउ कौन कौन गांव पड़ही यार, उही डहन जावत हौं मैं। फिक्स लोकेशन मोला मालूम नहीं है कहाँ कहाँ जाही ते ह, त वहाँ जाए के बाद आप मन ला दिखाहूँ का कौन जगह जात हौं मैं ह तेला। त वीडियो में बने रहू, अउ जो चैनल में नया आत हो वो चैनल ला सब्सक्राइब घलो कर लू। संगवारी हो, निकलथन, आज के नजारा ला आप मन ला दिखात हौं। ये दे भाई मन सन आज बहुत दिन बाद ब्लॉग बनात हौं, काबर 10-15 दिन हो गए। त बने रहू वीडियो में, आप मन ला दिखात हौं कहाँ कहाँ जाबो तेला। मैं अभी पहुंच चुके हौं संगवारी हो सेमरा गांव में, अंदर में हवय खपरी सेमरा करके। रानीतरई से हमन तकरीबन 15 किलोमीटर के आसपास आगे आए हवन। अउ इहाँ एक ठिन मंदिर हे, सिरदार मंदिर करके, बहुत ज़्यादा फेमस हे एहा, मानता वाला मंदिर हे। त आप मन ला ये मंदिर दिखात हौं मैं हा, कैसे टाइप के यहाँ के हे नज़ारा ह तेला। तो ये देखो संगवारी हो, जैसे ही आप मन सेमरा गांव के अंदर में आहू, त ये दे मंदिर में लिखाय हे श्री सिरदार देव मंदिर करके, अउ ये दे बोर्ड भी लगे हवे, अउ एकर बकरा वकरा दे जाथे, ये दे मानता रहिथे त। त चलो आप मन ला अंदर दिखात हौं, मोरो पहली बार हे इहाँ आ हौं त। ये हरे संगवारी हो, जय सिरदार देव। ये दे मंदिर के बारे में मोला ज़्यादा जानकारी तो नहीं है। ये दे मानता वाला मंदिर हे कहिथे, अउ आप मन देख सकते हो ये प्यारा सा मंदिर। अउ ये दे सब मानता वाला नरियर मन बंधा हे, जेकर जेकर मन के अर्जी लगे रहिथे ओकर मन ये दे ये सब। तो ये हे संगवारी हो मंदिर। तो मंदिर ला तो आप मन ला दिखा देंव संगवारी हो, ऐसे टाइप के हे। अब मैं हा गांव के अंदर आ चुके हौं, अउ ये तरफ देखो क्या नज़ारा है। अरे भाई, खाए पिए पूरा सब्जी बोआ हे ए तरफ। ये देखो, पूरा ए तरफ खाए पिए के सब्जी बोए, अउ काम वाम तको करत हे दीदी मन ह। ओ साइड अभी बनावत हवय सब्जी, बकरा वाला सब्जी बनात हे। ये दे, ए डहान बनावत हे, अभी पकत हे। ओ डहान मैं देख के आ गे हौं, ओ डहान के वीडियो मैं नहीं दिखा पाहूँ आप मन ला। अउ ये देखो, एती कतना मस्त सुंदर से नज़ारा हे। जब आप धमतरी जिला में आओगे ना, तो यहाँ तर अधिकतर आपको दो फसल देखने को मिलेगा, रबी फसल और खरीफ फसल। और एकदम मस्त पूरा यहाँ हरा भरा दिखेगा आपको पूरा धमतरी जिला। तो ये दे संगवारी हो, मोर घूम के आत ले भैया मन ह सब चीज के तैयारी कर चुके रहिस हे। जतना भी सामान लगथे, आलू, प्याज, लहसुन वहसुन, सब ला एमा रेडी करके रख डरे रहिस हे। त बाकी के वीडियो ला मैं ह तो आप मन ला नहीं दिखा पाया। अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट जरूर करो।